रंग झरिला परी तो हस झरे मुकुता एते हस एते रंग कह तू कोठू आणिलु तो रंगरे मते रंगेलु तो हसरे मते हसेलु न चाहिबी मते चाहि देलु छाती चिरी मोर रही गलु मेघरु तू झरिलु ना फुलरु तू फुटी गलु को दुनियार कहथिलु परिटिए हे देखा देलु न छुई तू मते छुई देलु ओठरे महस भरी देलु।